सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। सोशल मीडिया से आपत्तिजनक सामग्री अब 24 घंटा में हटावे के फरमान जारी हो गए। देश में ऐसा नियम तय कर लेल गेल। पीएनबी घोटाला के आरोपी नीरव मोदी के इंग्लैंड से भारत लावे के रास्ता लगभग साफ हो गया। कश्मीर के चिनाब नदी पर दुनिया के सबला ऊंचगर रेल पुल जल्दीए बन के तैयार हो जाए। रिजर्व बैंक के गवर्नर शक्तिकांत दास कहलका कि केंद्र और राज्य मिलके घटौतन पेट्रोल और डीजल के दाम। अब एक्सप्रेस ट्रेन में जनरल टिकट पर यात्री यात्रा न कर पौतन। समूले बिहार में नौवां वार्षिक परीक्षा आज से शुरू होत। जौन सेंटर पर इंटर के कॉपी जांचल जा रहा है, वहां भी नौवां के परीक्षा संचालित करल जाए। मुकेश अंबानी के घर के सामने एगो संदिग्ध गाड़ी से जेनोटीन के छाड़ बरामद कैल गए। उनका घर के सुरक्षा सख्त कर देवल गए। एगो पागल हाथी नवादा में 4 गो आदमी के कुचल के जान मार देलक। हाथी के कोडरमा जंगल में भेजेला प्रयास करल जा रहा है। पुडुचेरी में आखिरकार लगावल गेल राष्ट्रपति शासन। उत्तर प्रदेश में लव जिहाद कानून पास होवे के बाद अब हरियाणा में भी लव जिहाद कानून लावल जाए। दिल्ली में 6 महीना में सभे सरकारी डीजल पेट्रोल से चले वाला गाड़ी के इलेक्ट्रिक वाहन में बदल देवल जाए। बिहार के सभे जिला में 100 बेड वाला वृद्धाश्रम और 63 अनुमंडल में 50 बेड वाला वृद्धाश्रम खोलल जाए। ई जानकारी बिहार विधान परिषद में समाज कल्याण मंत्री मदन साहनी देलन। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन ग्रीन कार्ड पर रोक हटौलन। म्यांमार में अब सेना के समर्थन में भी रैली निकालल जा रहा है। पाक एलओसी पर संघर्ष विराम लेल तैयार हो गलक। श्रीलंका के $5 करोड़ कर्जा दे पाकिस्तान। चीन के दुष्प्रचार रोके लेल अमेरिकी संसद में बनावल गेल कानून। पिछलका 4 बच्छर में कल गया जी के तापमान सबला बेसी रिकॉर्ड कल गेल। कल गया के तापमान 33.2 डिग्री रिकॉर्ड कल गेल। 2017 में यह दिन गया के तापमान 34.1 डिग्री रिकॉर्ड कल गेल हल। 12 चट्टी के गोही जंगल में 31 एकड़ में लगल अफीम के फसल नष्ट कर देवल गए। गया जी के 42 गो गांव में बांटल जाए मेडिकेटेड मच्छरदानी। पेट्रोल के दाम में बेतहाशा वृद्धि के खिलाफ कैल गेल गया जी में प्रदर्शन। आलू लदल पिकअप वाहन से चतरा डोभी मोड़ पर 100 कार्टून दारू जब्त कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। गया जिला फुटबॉल लीग में चाकंद के हरा के गेवाल बीघा सेमीफाइनल में पहुंच गलक। नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद में तिसरका टेस्ट में भारत इंग्लैंड के 10 विकेट से हरा देलक और सीरीज 2-1 से जीत लेलक। इंग्लैंड दूसरका पारी में 100 रन भी न बना पालक। अक्षर पटेल के 11 विकेट लेवे लेल मैन ऑफ the match घोषित कल गेल। अश्विन इहे मैच में 400 विकेट भी लेलक। विजय हजारे ट्रॉफी में पृथ्वी शाह रिकॉर्ड 227 रन बनौलन, जकरा से मुंबई पोंडुचेरी के बड़ा अंतर से हरा देलक। जमशेदपुर एफसी हैदराबाद के 3-2 से हरौलक। मौसम के जहां तक सवाल है, गर्मी दिन में बढ़ रहा है, रात के अभी ठंडा है। बाकी बावजूद एकर कोरोना से बचे लेल मुंह पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से अला पर निमन से हाथ धोथिन और चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।